भजन कळेनी घेतला रे, ई बना बुडेरो वटला रे। ए हा, हा। तोन भजन कळेनी घेतला रे, ई बना बुडेरो। ए हे हे हे, तोन भजन कळेनी घेतला रे, ई बना बुडेरो। तोन भजन कळेनी घेतला रे। हो? मुचेर काढ मेलो जी। हा, हा। हैं? ससियान देखन सिये धासरो। ई शिवाजी पारदेर जाळेम, तितरेर जाळेम पारदी फसरो। फसरो। तार जाळेम तू फसेची। फसेची। आंगेरच भजन बोलवू। हाव। छचार वेईनी मेलेती। मेलेती। अन छचार वच माटीर तेलेती। तेलेती। अन वोर लारती कोऊ। हाव। अन वोर लारती माटी पण छोड दिनो। हा। बना धणीर छचार जणी चू बाई, म हिजडात ना आसो तीन भमकाई उछेती। वोर वोन पडतो। हैं? ई वात तो बाई करीच, बाईर वात तू करीस। जना बाई काई करीये? तार काम छ नागर हाकाले, नागर हाकालनी। हा। अन आब चुले कन बेसन बाटी करूची काई तू? उ घडीकच। आहा। अरे उ घडीकच, अरे उ घडीकच नागर हाकाल रोच, घडीकच बाटी धोरोच, कर रोच, घडीकच ठाम घसरोच, घडीकच कपडा। अरे कुणसी एक पात्रे प्रणी। पेले भजने भानु मुचेप ताव दिनो। हानू, हानू। अन दुसरे भजने, इले याडी तारे बापणागू। हॅलो। अरे वा, इले याडी वाळो। इले याडी वाळो लिकलो तू। अरस्या सामळ रेजो नी तम। पेलो भजन बोलो। हा। छचार वेईनी मेलेती। मेलेती। छचार वच। हा। माटीर तेलेती। तेलेती। अन वोच दुसरे फेरीम कोनी, वोच फेरीम बोलो। हा। बना धणीर छचार जणी ये बाई, यार याय। बाई। ई वात तो बाई करी ना, बाई काई क? बाई हिसेर तू बाटी करस, बाई हिसेर तू निनाण काढस, बाई काई तार खेतेम नागर हाकाल? आव काई करे बच? हा? वर वनच पडतो हिंडरो छू। वरो वनच जाळेम पडतो हिंडरो छू। वर वन कोनी सदर रो विलास, काई भजन करिया आपणा। हमारो शिवाजी महाराज। श्यामराव राठोड, ये राठोड साहेब सामेती 101 रुपया। वा। हमारो माहुली महाराज हरिभक्त पारायण उंदूर सामेती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद। शाबास। नवनाथ राठोड इंदूर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद। वा रे वा। तोन भजन कळेनी घेतला रे, बना बुडेरो। तोन भजन कळेनी घेतला रे। ए बना धणीरो छे तार छोरा। तार भजनेर समार धुरा। नी तो छाती मा नाकी बाटला रे। तोन भजन कळेनी घेतला रे। ए करणेरो बापेन पूछे जी। असी अकल कत सीको छी। दन मान चढाऊ तोन घटला रे। तोन भजन कळेनी घेतला रे। हो, कुंती कुंवार वेती। वेती। दुर्वास मुनीर सेवा कीधी। कीधी बापू। अन ऊ वन मंत्र देगो। हा? आधी आधी वाते पूछरोच। आधी आधी वाते पूछरोच। अरे ये वाते जर तू शिको वोत हम दोई हेडमास्टर रा। हा। ओ शाळाम हम दोई। ओ शाळाम ये वाते शिको जर प्रिन्सिपल झा। हा, तू काय अशी भोकणी वाते लेन डगरो। आणि ई छोरा केर छ केतन तू हिजडा छी। घडीकच बाईपणा, घडीकच माटी, घडीकच हिजडा, ये रंगच कळरो कोनी भडा। अरे कुणसी एक पालडाम रे बरोबर। कुणसी एक पालडाम रे नी। एक पाटी तो पकडन रे तू। हा। वो बाई तरी मस्त छ भडा। हा, वोर विषय बोल री छू। हा, वोर विषय छोडेन जाई नी। वोर विषय छोडेन जाई नी। आणि ये घडीकच येम कुदरोच, घडीकच वोम, घडीकच वोम। काई विचार छ भडा महाराज। महाराज। जरा सदेर रेतो। वो आता हिजडाती दन काढी केताणी की महाराज, मार साम लक्ष रकाडता रो। हाव, छनी, छनी। महाराज। हाव। आत्रा छबार माई। हाव। पंडू राजान आळ लेताणी मन हिजडा कोचू। को, को। पंडू राजा हिजडा रे। कोनी नी। अच्छा, मन ई वात को तम। राजा रावण। हाव। बाणेती मरो। मरो, मरो। शिशुपाल। हाव। चक्रेती मरो। चक्रेती। हाव। हावा। राजा दशरथ। हाव। राम वनवास चलेगो केन मातो फुटन मरो। मरगो, मरगो। इमानदारती के महाराज, पंडू राजा कुकाई मरो? किये नी आबेर फेरे मु। हा? हिजडा रथान कशेन। तू हानू थेपड मत। पंडू राजा हिजडा छेनी। छेनी। ओन कर्दम ऋषीन सराप र। वा। कर्दम ऋषीन संभोग करता बाण मारो तो। शाबास। कर्दम ऋषीन हाव। संभोग करता बाण मारो तो। हा। जना ओन सराप दिनो तो कर्दम ऋषी। हाव। तू तार बाईन भोगीस। हाव, वदन मर जाईस। वदन मर जाईस। शाबास। ई माटी असो छ। मरगो पण बाईन भोगनाको, भोगनाकी रात भरेम। हाव। मरगो, कुकाई मरो? ओ मादरीन भोगता वेळ। मरगो। भोगता वेळ मरो, भोगता वेळ। हा, नी तो हिजडा कोनी रो, उ सरापेती चमकन बेटो तो। वा रे वा। पण एकदम हाव। वासना असो जागी। कसे? मरगो। हा, पण। पण बाईन भोगो। शाबास। हिजडा केराय कोनी। केराय कोनी रे। अन आतरा लोकून पंडू राजान हिजडा केयची। हा, हा। अन पंडू राजा हिजडा जर ठेरा तो वीस। हा तो। मरो जकोणो ई वात गलत जर विय तो तार इतिहासेम देख। देख, देख। ढूंढ। तो ना। हाव। मर्द, मर्द। हिजडा छेनी ऊ मोटो मर्द र। वा। बाईन भोग मरगो तो चालिय। चालिय पण। एकदम मरगो। हाव। मरो कुकाई, ओर अवस्था आप काई वात केर रच? अन काई समज ले रच। काई समज ले रच। अन समज लो अब। अब वो आडी भाषाम कू, नागर हाकालतो हाकालतोच मरगो। वा रे वा। हवा। अन आवडा माटीन तू हिजडा केयची। हा, हा। अरे, वो देखन लोकूर गर्व रे जातो तो। आसो रो पंडू राजा। के तो महाराज, कोई काई को नाच नूचन भरती कररोच बिचारो। अरे भजन येन के नी, भजन ताल लागच, भजन सूर लागच, भजन येन जिलकरी लागच, भजन येन वाजा लागच। वाजा भजंत्री लागच। अब किमी काई देखन शिकगोच बिचारो, ओलार कशेन लागे, छोडनी पडो आवडी। आतरा लोक आरे जणो केरे टेजे परती मत उतर। हा, हा। मुंडे केरेच। हा। ये तो केच के। वा रे वा। बाई बापडी केरीच तोन, बाई बापडी। मन वो सारी मंडळी एकले परच भारी क्यू वारी। के पर? एवढी ती बेटोच नी वो जाडो जट बिचारो। अरे एकलोच बरकारोच रे छळीर पिलानिया। इमानदारीती करो, एकलोच आलडारो तू। मन वाट 4 बजे तू रचक काई करच को बिचारो। तू रे बापू, वो महाराजान भली बरकाऊ करे द। ओन बरकाऊ करे द। आपण आचो मनक्याची तू, एकलोच बरकारोच बिचारो। अन मार विषय बारे कोनी हानू थांब थेपडरोची तू। हा, थेपडन काई करे बिचारो। सुरुवाती विषय मांडेर काम मारो र। हा वा। म विषय मांडो तो तमने ना। मांडो। कुणसी गाडीम बेसन आये घरती? काई नंबर गाडी लारती? तम काई को ना पाच तत्व बेसाडो छो। हा, हा। आप तेज आकाश पूर्ती वाईफ। वाईफ बसारो छो। महाराज, हानू वात, हाई वात जर मार जर खोटी वे, उंदूर खरो वे तो आप पूरे मन आतेती आत बगर डिझेलेर गाडीती चले जाऊन मग। हा। काई वेंडे सोबत येच मळे का? येच मळे। असे? इंदूर तारीख कोण लिहिलो? माऊली महाराज लिहिलो। हा। बोल बापू। जून भाषाच। हा बा। जून भाषा र। काई र? पटेप ले जाईनी भेसी हालियान। ना एक नसाबीम ले जाईनी के लागो गामेर ढालियान। दूध कचेरीम ले जाईनी ढालियान। ले जा धेर पर पर पाणी फेरेन मंदाम आये देनी वन। मंदाम आये देनी। ये मंदाम भरायन कररे छ। आप मंदाम ढालिया भरागे। अरे वा, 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 वा। अन वो नायकेन हिजडा केरेस। बोल बापू। हा? हा, हा। नायकेन हिजडा केरेस, हानू केती भजन चालेनी। चालेनी, कु चालिय? तमने तोन बाई विचारी ती वो। हा, हो। तू जना ऋण मुंड नी, तमार तम एक देवी भागवत केरो छ। हा, वा। एक शिव पुराण बाज बोलरो छ। हा, हा। एक विष्णु पुराण लगारो। अरे वा, वा, वा। अरे, हाव। येर माई देखो तम देवी भागवते माई ऊज मोट छ। आपण। शिव पुराणे माई ऊज मोटो छ। हा। विष्णु पुराणे ऊज मोटो छ। वा, वा, वा। ब्रह्म पुराणे ऊज मोटो छ। हा, वा। आपण काई कररे छा? काई? ए पोती न पोती झगडरी छ, येती प्रेमेरी ए पोती न पोती झगडरी छ। ए हे हे हे, पोती न पोती झगडरी छ, येती। ओ पोती न पोती झगडरी छ। ए ब्रह्मा केरो म सृष्टी मालक। ए विष्णु केरो म जगेरो चालक। खर वात जात रे। ओ पोती न पोती झगडरी छ। ओ, एक दन हाट भरागी। हाव, भराई। हाट भरा मेली, हाट। हाट, हाट। बळदेर हाट भरावच नी एवढी? भराव, बळदेर हाट। भराव, भराव। बळदेर हाटेर माई। हाव। एक माटी बळद ला मेलो। लायो। बळद ऊंचो पुरो। वा, वा, वा। सिंग सुगोडीम बराबर। वा रे वा। भयानक बळद। बळद। भयानक बळद। हाव। अन बळद लेवाळो बळदेन देखो। वा, वा, वा। बळदेन देखो न, वो बळदेन जान विचारो। विचारो। ई बळद कतरान छ कलागो। वा रे वा। माटीन जसो विचारो। हाव। वसो। हाव। बाई गळो पकडून रोई बळदेन। वा रे वा, बळदेन। बळदेन गळो पकडून रोई। रोई, रोई, रोई। अरे, अरे बैला। हाव। तुझे गुण मला आज माहित. मलेज माहित कलागो। अरे, अरे बैला। तुझे गुण मलेज माहित. मलेज माहित के ढावलो करन रोरी। हा, जना। जना माटी फसगो, बाप रे कलागो, जना बळदेन रकाडेवाळ बाई गळो पकडून रोच। अन काही न काही कळा छ कलागो। बळद काहीतरी पटेप चालच कलागो। चालच कलागो। 50,000 घालो पण एकच बळदेन लेगो। 50,000 म एक बळदेन लेगो। लेगो, लेगो। 50,000 देताणी। लेगो। जाताणी भांदो। वा रे वा। आवतेन। हा। आवतेन जसो भांदो। वा। जसो कांडी खांदे पर मेले। हा, वसोज बळद हेट बेस। वसो बळद हेट बेसगो। बेस जाव। पुराणी लेताणी। हाव। असो मारे ढेकरे। हा, तरी बळद उठेनी। तरी बळद उठेनी। उठेनी, उठेनी, उठ देर। कांदी मेलेक बेस जा। कांदी मेलेक बेस जा। उठ कांदी मेलेक बेस जा। उठ कांदी मेलेक बेस जा। हा, बैर महाराज कररो जसोज हिसाब। काई? जसे केवडीन जर राखवडी, जर राखिये मन जर राखो। असोच कर बळद। अरे ओर वटाडता वटाडता बोरती झडपता झडपता ओर माई भुगळी भले तरी बळद तासेन चाले। तासेन चाले। लारेर हाटे दन माटी गो। गो, गो। बाई। आओ। काई फसाई कलागो तू। हा, हा। तू तो तार बळदेन गळो पकडन रोई। रोई कला। काई रोई? आओ। महाराज बेरोजी काई कलागो तू? आओ। मार बळदेन केरी ती कलागो म, अरे, अरे बैला। हाव। तुझे गुण मलेज माहित। माहित कलागो। हम येती दिसाले रोरेचा। हा, हा। अभी तोन कतराक रवाडाचा हनू केरी ती, हनू। केरी। रवाडे सरी कती का रे जरा? रवाडे सरी कती काई छे जा? छेनी बाबू। कती काई छे जा? बाई वात के कीदी, तीन छोरा। हाव। अन ओर छोरी। हाव। तीन छोरा छोरी। हा। ओन छोरी करन ला। हा, आता मंडपेम छ कचवो। किनी जना हो? आता छ वो? हा, केरीत बापू जना। हा, मंडपेमच छ क तीन छोरा। अन वंदुन मत सरुती पुचरो छु। हा। अन महाराजेर पेंटेन जना, मार पेंटे बाय कोनी केरो। हा। अन उजी वोज भजनेम बोलरो छु। बोलो। 10 प्रजापति बनायो, जना को कोनी सनक सनातन, ये चार वेर बाद प्रजापति हुए, प्रजापति वेर बाद नारद आयो, वो जे ऋषि हुए, हा। ओसे वेर बाद काई को, वो तो छोरी वेरी ती कोनी। हा, हा। वो तो छोरी वेरी ती कोनी। वेरी ती कोनी। ये बात केना को तो महाराज केरो तो मार पेंटे बारे कोनी। अरे कोनी, अरे। तमारी एवढी काई को कामा मात्रा न छोड़ो जो पुराण बोलते भी है। हा। हमारी एवढी छटमंगनी फटशा दी। अरे वा, जना, चाल, जना। बोलतो चाल आंगा। बोलतो चाल, बोलतो चाल। आते ती कवत, ओते ती कवत, हानू छे। हा, हा। बोलतो का, तमारी एवढी कामा, मात्रा, फुल स्टॉप, घर, ठेसन से छोड़ते कोनी भी। छे, छे, छे। पण हमार हाव, बोल। फड़, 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 फड़ केरोन धड़, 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 धड़ भजन हाकालेरो। शाबाश, शाबाश, शाबाश। ई असो काम छ आपणो। अरे वा, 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 वा। बाई तोन विचार मेली छ। हो। बाई बाईर पाटले मेली छ। हावा। आपण दोई मर्देर पाटले मेले छा। शाबाश। अन ओर माईती तू बगर धणी छपचा पर आप केरो, आप बाई तो तार छाती बेसन मुंग दळेच वाळ छ। दळच, दळच, अन काई छोडे वाळ छ। आप काई बाई छोडे वाळ छ। ऊ काई सादा छ का? आप सादाच काय, ऊ जनाज केना की म बगर धणी छोरा जणी छू, अन वोन आपण लबाड पाडे, लबाड पाडतानी उजी डबल केरे छा, हम बगर धणी छोरा जणा छा। आप ऊ काई सादा रेवाळ छ। आप जणू कर सार रात तो। कानपटी कोनी शेका आप? सार रात जणू कर। शेकायर धंदाच कर रे जो नी महाराज। अरे! आव। हानू आपण गोरमाटी समाजेरे माई। आव। गोरमाटी समाजेरे माई सेवा भाया कन चिंगऱ्या छोरा गो। गो, गो, गो। चिंगऱ्या छोरा गो। गो। वोन सेवा भाया धुणी रांगारा दिनो। दिनो। नरेन नारीज बनायो। बनायो, बनायो। तरी पण वोन धणी कराणो लागो। शाबास। वोन धणी करणू लागो। धणी करणोच लागो। करणूच लागो। जना सात सात छपचा पर हुए। वा, वा। अब तम बगर धणी जर जणते वियो। हा। तो जणो। जणो, दोई। कर्णेन जना कुंती जणी ती। शाबास। ऊ सूर्यदेवेरो बेटा रे। वा रे वा। सूर्यपुत्र रे। वा। सूर्यदेव आतानी वोन अंश दिनो। अन उंदुर वात आपण वात कळीनी। वो जणू करे ते बगर धणी, आपण धणीवाळाच जणा। पिसा दिने काही न दिने काही। धणीवाळाच जणेरो। वो बगर धणी जणू करिया, आपण काही लेणो देणो छे, आपण धणीवाळा। म जना केरो लारेर काळ छेनी आब। हा, छेनी। आब नगदी जमानो छ। नगदी, नगदी। आब नगदी जमानो छ, छोरा छोरी जोई एक जाग रे, सवाई बाल बच्चा वेनी। वेनी। हानू जर वेजाय वाळ रे तो एकी वाया लागेनी। एकी वाया लागेनी। हानू जर बाल बच्चा वेजाय वाळ रे विलास, तार बापेन पुनान मेले रन, तार याडीन मुंबईन मेले रन, भगवानेन द बाल बच्चा। ला बाल बच्चा। हानू वेनी। हानू वेनी। वाह। वेनी, वेनी। हा? हा, बोल बापू। काई भोगणे भजन बोल रे छा आपण। हा, तू तोन लागे। ओज भोगणी वाते करना केरन, जे नाच रे छो, जे नाच रे छो। हा, नाचो बापू। नाचो। नाचो, नाचो। ए मोरे वो नाचरो। हा, हा। काई मोर डुला जाय। ए, हे, हे। समाजेर माई हर जा काई विय। वा, वा, वा। नाचेर नाचो। नाचो। देख मोरेर नाचणो। एक दन पाणी पडरो। हा। अन मोर नाचरो। मोर नाचरो। वोन देखी जळ कुकडी। वोन देखी जळ कुकडी। मोर नाच विलास। मोर नाच। आतरा पकोडा फुलान नाच। थर्र पकोडा फुलान नाच। देखेर सीन दिखाव। देखेर सीन दिखाव। मोबाईलेम शूट करा छपच्या पर। हा। जेन जळ कुकडी देखी। जेन जळ कुकडी देखी। याडी ये याडी कला। याडी ये याडी। तोन नाचतो आवच काई कला। तोन नाचतो आवच। मनी नाचतो आवच। मई नाचूच कला। पाणी पडरो। पाणी पडरो। मोरेन जमच। मोरेन जमच नाचेरो। पर आतरा पकोडा छ। हा। जळ कुकडीर पुछडीन दी तीन पकोडा विलास। हा। दी तीनच पकोडा। दी तीनच पकोडा। वोरनी या फुलायन किदी यार दकान बगाड वेगी। मत रे। अरे, मोर नाचो पण रकाम निकाम कोनी नाचो। कोनी नाचो। मोर नाचो ओर चारी वडी 8-10 ढेल फर, अन ओर आखीर आसरू पड जेती विंडा मेल। विंडा मेल। असो नाचो फळे ना वसो। फळे ना जसो नाचो। अन काई ददड दुला करते। ददड दुला कोण? ये विषय पर उजी नाचो कोण? कोण? ए भस्म्यारे सारू मा विष्णु नाचो तो। वा, वा, वा। बोल, बोल, बोल। ए ओरो हात ओरे माते पर मेलायो तो। ए हनु कर नाचणो। हे, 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 हे। ए भस्म्यारे सारू मा विष्णु नाचो तो। ए ओरो हात ओरे माते पर मेलायो थो। ए हनुसी का नाचणो। भस्म्यार सारू मा विष्णु नाचो तो। नाचो, नाचो। हा? भस्म्या आसमाली कळवंडी र। हा, भकमच कळवंडी र। महादेवेर चेला र। हा। महादेवेर चेला रेर बाद। बापू, बापू को, पार्वतीन याडी, याडी को। हा, एक दन भस्म कडो जसो मळगो। हा, वसो तो बावरेन लगो। वसो बावरो। अन महादेवेनच पूछो। महादेवेनच पूछो। भगवान। भगवान। अब ये केनी बाळच काई कला? केनी बाळच काई? हा, केनी बाळच कला, तोनी बाळच काई, मनी बाळच। मनी बाळच। अब भस्म्यार पेटे माय काळो। भस्म्यार पेटे माय काळो। महादेवेन बाळ नाकळू कला कोन पार्वतीन ले जाणो। पार्वतीन ले लेणो। वा, ऊ भगवान छ। ऊ तो भगवान छ। हाव नी? वरवासू नाचो ऊ। नाचो, नाचो। आणि महाराज आतेती वत जातानी बायकन केरो, गोरे गोरे मुखड़े पे काले काले चश्मा। काई करे बिचारो, आई नी देना। आ भजन खुट गया रे, काई करे ऊ? हा? नाचणू छन भरती करो। गोरे गोरे मुखड़े पे काले काले चश्मा। वा रे वा। ऊंचा हात करतानी नाची काई रेशमा। हा, ऊ तो ऊंच हात करन नाचच री छ। यही जमगे रे गोरमाटीर भजने म। तू केर नाही नाचरो छी? केर नाही? माटी सरीक माटी रेतानी बाई म छोरा जणी चुकेन बाईर भजन बोलरो छी। बोलन नाचरो छी, काई खातो ना बा। मातो फोडन मारा काई असं। वा रे वा। हा? हानु गाना के नाही नी? हा, हा। एक गाना निकळो तो लार। हा, निकळो। आज का अर्जुनेर माई। हा, निकळो। आचो गाना र। आचो गाना र। गाना ही सुंदर छ। आणि वो गोरे गोरे मुखड़े केते का ई टीम असो चेकाळी। बाप रे, एक नंबर चेकाळी ई टीम। ये लवारा नान नान। ये। 3:30 बजे वाला। ये लवारा असो चेकाळे। 3:30 बजे वाला। पुरो मोबाईल वर साम कर दिने। हा। ए, जसो काही धोनी सिक्स मार दिनो। ये 3:30 बजे वाला। 3:30 बजे वाला। चलिया ना तूफान की दुकान पे। 3:30 बजे। तिनक दिनता। चलिया। तिनक दिनता। हा, हा, हा। चलिया ना तूफान की दुकान पे। 3:30 बजे। रास्ता देखूंगा मैं पान की दुकान पे। 3:30, 3:30 बजे। तार गोरो गोरो मुकडान कालो चश्मा कद बेसच, अन म बोलरो जणो गाना कद बेसच। 3:30 बजेच को तांडरो। 3:30 बजेच का को? का को? 3:45 बजे केर। केर। रातेर 10-11 बजे बोलायर। 2:30 बजे केर। 2:30 बजे केर। 3:30च का को? 3:30च का को? हाव। ई 3.5 हातेर नर देह। छनी। 3.5 हातेर कुडी। वा। अन ई कुडी जना। हाव। ई कुडी कत रह? कत? ए 9 मिना 9 दन ती याडीर गरबे माई। बाबा। ए झोलो देन बलाई भारता आयो ता ढई। हा। ए मारे भरोसे जगे माई वेगी बाई माणसली आना तू। हा, हा, हा। 3:30 बाजे। ए 9 मिना 9 दन वेती हरीर गर्भे माई। ए झोलो जन्म लाये जना आयो तार ढाई। ए मारे भरोसे जगे माई वेगी बाई माणसली आना तू पान की दुकान पे साढ़े ग्यारह बाजे। रस्ता देखूंगा मैं पान की दुकान पे 3:30, 3:30 बाजे। ओ, वो काई पागल कोनी र। हा, हा, वेंडे। 9 मिना 9 दन वेती याडीर घरे माई। वा। कु काई रहू, मंडप ताणन, डेकोरेशन करन, करन, मेकअप काजळ, मारन, कुकू, गंधक लगान, मेकअप मारन। जना हाक मारी म्हणू। हा, मारी। आजो रे, आजो। आजो रे। आजो। आजो। तार सवाई मन जग दिकायवाळो छेचा। छेनी कलागो। जना म कृपा करतानी ओर माई भरायो। भरायो करन जग अन देखरी। इच्छा नामेती माई भराई कच, अन आदिशक्ती नामेती आंग निकळी कच। आगडी इच्छा वच क आदिशक्ती वच? अन आजी केरी, केरी ती नी। अब इच्छार नंतर आदिशक्ती छ। हा, हा। हनुच। हा, हबाल केरी ती नी वो। तो काय हरिभाऊ राठोड? हा, तोन आचो वागेर विये तो। हा। मारी भक्ती करतो जो। तोन आचो वागेर विये तो। ए भोकनी, आंगाडी भक्ती छेनी। आगाडी भक्ती छेनी एवढी हरिपाठेम लके। वरान काहीतरी छ। भावे विना भक्ती, बळे विना शक्ती। हा। हा? भाव। आंगाडी भाव। आंगाडी भाव। तू कत भक्ती खसोड री छी? कत भक्ती खसोड नाकी माई? अन कुणसे साडाम लकी तू? हा, हा। आगाडी भाव। भक्तीती काई वेनी। वेनी, वेनी, आंगडी भाव। करतानी वन संत के। बोल। ए भक्ती वेनी रे भावे बिना। सगती चालेनी केरी भावे बिना। भावे बिना। सगती चालेनी केरी भावे बिना। ओ, निकाल वो की महाराज मोठाळ मोठाळ आतेक बोलरो, ओतेक बोलरो, आतेक बोलरो, ओतेक बोलरो। तम पागल करे धंदा करना के। पैंटे बोलच, पैंटे। पैंटे बोलेरो, आतेक ओतेक कोनी बोलरो। चड्डी पकड़ छोड़ रेनी हमार कन। हा, हा। Point two point भजन री है। अब तम अलग अलगच पैंट मांडरो, एके पैंटेम सात आठ एक वाच, एके पैंटेम सात आठ एक वाच। अब एकलो सरू मस्तर। वाह। एक एकलो जण रो तो। हा। एक एकली जण री ती। उंदर वो दोई मस्तर। उंदर वो दोई मस्तर। अब एकलो दोईन भेळ नाको। एकलो दोईन भेळ नाको। अब दुसर उठन काई तीन चार एकेन भेळच काई। अब तीन चार एकेन भेळच काई करच को। भस्मासुर माजगो करतानी महाविष्णू नाचो। नाचो। नाचो पण जग कल्याणे सारू। हा। ओर हात ओर माते मेलाय। मेलायो। उजी कुण नाचो येत? कुणी? हा? हाव। ए कालिया कुंडे भगवान कृष्ण नाचो तो। वा, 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 वा। बोल, बोल। ए कालिया नागेरो पुरो झेर काढरो थो। वा, वा। ए ओरे नाही नाचणो। ए मोरा नाचा दो पकोड़ा। आई मोर डुलाचा। ओरे नाचणे मांडेला मीना मेला। ओ, कालिया कुंडेम भगवान कृष्ण नाचो। कालिया नागेर झेर काढरो वेगो, एक करो वेगो। हा। हा? पण एक आबक कुकाई नाचरे छ? कसे? आप केर नाही नाचरे छ? हाव। सेवा भाया कन थोरा चिंगरा नाचो तो। वा, वा, वा। बोल, बोल। ए माटी सरीक माटी रेन काढो पीदो थो। वा। वेंडे हनु कोनी नाचणो। बोल कुणारो। हा। ए मोरा नाचा दो पकोड़ा। काई मोर डुलाचा। ओरे नाचणे मांडेला मीना मेला। ओ, बोले बोले माई हनु समय वेगो अन बाईर विषय तीन छोरा तीन छोरी रो। अरे वा। उजी आपण सार रात बोलेवाळ छा। हा वा। उजी सार रात बोलेवाळ छा, टेम कमी छ न विषय ज्यादा छ। अरे वा। हा? अन उजी म नानकीस वात के जाऊं छू। का, का? तुकोबाराय को। को। तुका म्हणे मी जितासी मेलो। अरे वा। तुका म्हणे मी जितासी मेलो, चौघाचे खांदावर गेलो। गेलो। चौघाले पुरून वापस आलो ते कोठे? अरे वा। तुकोबारायेर वाणी छ। हावनी, हावनी। केन केन जम, न जम, आपणे आपणे परीती। गोपाल कृष्ण भगवान।